जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल साक्षी सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो? उम्मीद करता हूँ सब बढ़िया हो, मस्त और स्वस्थ हो। तो जैसे कि संगवारी हो, आप मन आज जानते हो कि आज का हरे, और मोर कलर के वजह से तो पता चल ही गिस है कि आज का हरे। आज मैं हरा रंग के पहिने हूँ। काबर संगवारी हो, ये भी बता देता हूँ, काबर कि आज है हरेली, हरेली तिहार, हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली। तो हरेली के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई, झउहा झउहा। तो संगवारी हो, अभी तो मैं आज ब्लॉग के स्टार्ट अपन बारी से करे हूँ। अब एक कोती देखो, लगत है थरहा, इतना दिन से नहीं लग रही संगवारी हो, लेकिन यहाँ देवारी से यहाँ थरहा ना, तो अभी यहाँ कल मताइस हे, अब आधा कति लग गए, आधा कति नहीं लगे, तो हाँ, कल लगही संगवारी हो। आज तो खैर तिहार में सब किसान मन के छुट्टी है संगवारी हो, तो सब कोई अपन अपन घर में का का बनाथे अब का पता। तो चलो आज ब्लॉग वीडियो के शुरुआत करथन, और चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, पसंद आही वीडियो तो लास्ट में जाके लाइक कर दो संगवारी हो, और चैनल ला लाइक सब्सक्राइब कमेंट करे बिल्कुल मत भूलू, और बहुत सारा मया दुलार देहू संगवारी हो। हरेली के दिन सब किसान मन के छुट्टी रथे, और हमरो छुट्टी है बनिहार मन के। जल जल जलाना। तो संगवारी हो, अभी बंटी दिया जलात हे और नारियल छील डाले हे और हांसत हे, जल गए। अउ हुच में झकाले ते नहीं रे। नहीं। एकदम छोटे चकन हे गा नारियल हा। सुक्खा हे रे नारियल हा। सुक्खा हे। चढ़ा दे। दाई हा सुपा ला कल के इहें लाए हे, तो सुपा ला मैं हा अभी लेहे आथों। ये देखो, टंगारी से ये रहा सुपा, लेके जात हूँ संगवारी हो, लेकिन गेट ला बंद कैसे करूँ? ये देखो, रोटी पीठा बनाए बर होवत हेवय। तिहार म कुरमी टेटरी, भजिया अउ का का बनाही, पूड़ी बनाही शायद तक से। ए ले, ए ले सुपा। त कल देहे नहीं आ रहे सो, हैं? तो अरे हो देखो, बने हे का, रेडी हो चुके हैं भजिया बनाए बर और ये बने हैं पूड़ी बनाए बर। तो चलो, अब ये जो बनी, लगा देथों कैमरा। है नहीं गिरे हो। जवाब। दे सबको। जवाब। ले। उधर तेल है, लेकर आता है। सही में चपक चपक के डालो। त दे जाबे त वो छना जा। छना जाबे। त भजिया बना ना त वो पूजा पाठ करके भात साग राम हो। हमला चाप दे देबे, सोसाइटी के रख दे। थोड़ा झटा धो दे, हाँ। दिन में एक बार। देखो, एकरी देखो, बनत हे का? मैं तो चपक डाले, पूड़ी चपकत रहे मैं, हाँ। और ये रहा गरमा गरम पूड़ी, और ऊपर से चलो दिखा संगवारी हो, दाई बनात हे वह रूम मा, तो चलो दिखात हूँ अच्छे से। बेसन सना चुके हे और पूड़ी दाई छानत हे, पूरी कंप्लीट हो चुकिस। ए दो ठो बस बचे हे लास्ट पूड़ी। ये रहा। कै बजे जाबे पूजा करेला? अभी तो बना ले। त संगवारी हो, अभी हमर घर नांगर नहीं बंधा हे, नांगर बांधे जाबो। ये देखा संगवारी हो, पिंपल हो गए। ये दिहू कति पिंपल हो गए, दिहू कति पिंपल हो गए। संगवारी हो, अभी छिलबो लहसुन, अउ लहसुन छिलात मतलब समझ जाओ संगवारी हो का बनने वाला है। हमन खीर पूड़ी नहीं खावन, रोटी पीठा खाथन न दई हो, अउ मुर्गा हो खाथन। तो संगवारी हो, मुर्गा बनने वाला है। चलो लहसुन देखो होती है, छिला धूरी है, महू छिलहूँ संगवारी हो। संगवारी हो, अभी चलत हूँ मैं खाए पिए बर। तो अभी जावत हूँ मैं, हाँ, माटी तेल लाला। बाल ह सुखाए नहीं है संगवारी हो, तो झिथरी किंदरत हूँ। तो चलो संगवारी हो, घर मिट्टी तेल लेहेला आगी बनाही दई ह। हमें बहुत दिन से संगवारी हो नहीं चूल्हा जलात हूँ आजकल, तो नहीं होए है आज, आगी वागी नहीं है हुम धूप देहेला। तो चलो साइकिल खोलत हे। संगवारी हो, जावत हूँ मैं ह लाय ला। ये देखो आगे कति मेर हे। बैठी हे संगवारी हो, ओती डाल दे रहे अंदर में संगवारी हो, त बैठे पड़थे। तो अभी फिर जात हूँ मैं ह माटी तेल लेहे बर, आइला मिट्टी तेल के वो बनाही ओहा हूम धूप। त अभी नांगर बांधबो संगवारी हो हमन हा। आज हमन के तो उहें खाना पीना सब हर हे, त हमन इहाँ कुछ नहीं करत, दिन भर फइके छले बात संगवारी। मैं मिट्टी तेल लेके ओ घर, चलो दिखात हूँ आप मन ला आगी जलाही तेला, सब कुछ ला दिखा देत हूँ मैं हा। अभी भगवान मन अभी ये पूजा वूजा नहीं होय संगवारी हो। 11 बज गे संगवारी हो, 11, हाँ 11, करेक्ट 11 बजत हे संगवारी हो। अभी चाउर वाउर ला निकाल के रखे दाई हो। संगवारी हो, छेना अउ माटी ला भुला गे, माचिस ला भुला गे। दाई मन के नहीं हे छेना, लेकिन हमर इहाँ हेवय छेना। तो चलो अभी जात हूँ मैं हा। बाल ह सूखे नहीं संगवारी हो, हल्का हल्का सूख गे हेवय। दिन भर के रेंगाई चे। हाय। फिर दरवाजा खोल। अब छेना कति ले ऊपर में टंगाए संगवारी हो छेना हा। इहो लेके जात हूँ छेना ला, जलात हवय। काला हवय। आगी सुलाग जाही तेकर बाद दिही हूम धूप। नांगर बांधबे ना दाई वो। नांगर के नामो निशान नहीं कही अब। हाथा देथे संगवारी हो अभी। ये देखो। फूल पान चढ़ा दे रे दाई। घंटी हो जाथे तो। तो आज आतिश करे। अभी धूप नहीं दिए संगवारी हो। बन गे। दाई के पूजा करत करत ले मोरे दे पसीना चुहत हवय। वीडियो बनात बनात ए जगह, ए दे देखो, पूजा चलत हवय। ए दे, हु आगे डोकरा घलो खा दे ऊपर मा। ए दे, त संगवारी हो, अभी पूजा करत हे, अब मोर पसीना चुहत हे, अब घंटी भी बजा डरिस। हम बैठे हैं जो वीडियो बनात बनात। तोर का का बने गा? का का बने तेला बता पहली। मुर्गा बने हे। मुर्गा बने हे। मुर्गा खा अउ रोटी? रोटी अभी नहीं। त मोला नेवता नहीं देवस? अरे चना तो कहा था, ओकरे नाल के। काय किलो लाने हस मुर्गा तेला बता पहली। 3 किलो। 3 किलो मुर्गा? त? ओतना खा लेबे गा? त वो हमन 3 किलो का, हमन 4 किलो। 4 किलो? त? त लाने नहीं थे 5 किलो। ए, त अभी इकट्ठा डायरेक्ट 5 किलो। हम देख दुई केना ई कटियात हैं। हूम उम दे डारे। हाँ, मैं नरियर वरियर फोड़ जोरदार। हाथ टूट जात हे, देखा। नीचे में कहना, नीचे में फोड़ना तारे। मैं फोड़ के नहीं हाथ दिखा, मैं फोड़त हाँ। ए, कछु रहिसे नहीं है वो। निकलिस, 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 दिखा। हाँ। ए, का पत्ता हे गा? ए, भगवान, पान पत्ता हे गा। हाँ। नीम पत्ता भी तो खोजथे काय ना? नहीं। नहीं खोजय? रुक, रुक देथे ना। तो अभी दोपहर के बेरा होथे अउ मैं भी जोरत हूँ चाउर दाल, तो जोर देथों, तेकर बाद जोर देहे बर जात हूँ मैं हा। एले, एले, कहाँ? मैं एती लात हाँ, रोडे रोड जात हाँ। अभी जाबे, स्टार्ट करे है। भीतरी अभी नहीं गए हैं। ओ, ए हरनिया में हमर गांव के जो यादव मन होथे, ओमन हा ए नियम ला निभाथे, अउ एकर वजह से अभी मैं झिल्ली देहे जात हूँ, मतलब, ठीक है। तो मोर हाथ में अभी झिल्ली, अउ देहे जात हूँ मैं हा ओमन ला। अभी मैं आए हा सुपा ला रखे बर, अउ देख, सुपा ला टांग देत हूँ, चाउर दाल देवा गे। हमन के आज के जो नियम है हरेली अमावस्या के, वो नियम कंप्लीट हो गया। मोर भाई मन के उठाई अलमारी बंद नहीं करे, संगवारी हो बिना खोल के भाग गए। चलो तो अब मैं हा खाना खात हूँ। तो खाना पीना लेके आ गए हैं, ती सब्जी है दाल। चलो खाली स्टार्ट करत हूँ मैं हा। तो अभी हो गए है शाम के बेरा, अउ शाम के आप मन ला जय जोहार संगवारी हो। चलो तो छत पर चलथन। हे दे देखो संगवारी हो, कतका काई रच गे पूरा। लेकिन संगवारी हो, ए काई मन हा के कुछ खासियत हे, मोर रील्स बनाथंव ना त बैकग्राउंड बहुत अच्छा आथे, है ना संगवारी हो? चलो, अभी 6:30 बजने वाला हे संगवारी हो, लेकिन 6:30 बजने वाला हे, लेकिन फिर भी इतना उजाला हे। बताओं काबर कि आज हरेली रिहिसे, अउ हरेली मा पानी नी गिरे हे, घाम हो रिहिसे संगवारी हो, तेकर वजह से। अभी हो, अभी मैं छत में बैठे हंव, काबर कि इतनी गर्मी लगत संगवारी हो, बहुत ज्यादा। आज हरेली हे, लेकिन पानी नी गिरिस, त हरेली कस नहीं लागिस संगवारी हो। अउ पूजा पाठ तो हो गे हे, अब बड़ा पूड़ी भी हमन खा डारेन। अउ वीडियो नहीं बनाए संगवारी हो, काहे के लाइट गोल रिहिसे, तेकर वजह से। अउ मोबाइल में चार्जिंग भी नहीं रिहिसे संगवारी हो। दादा, गौरव गिर गे रिहिसे संगवारी हो बीचे। तो हो सकता है का रे? चलो भाई, बेटी कम पाई है दुनिया। वीडियो ल अतके देर तक रखथन, काहे के वीडियो मैं जानत हंव कि बहुत लंबा हो जाही, अउ आप मन देखे में भी बोर हो जाहू। तो संगवारी हो, आज के वीडियो कैसे लागिस, कमेंट करके बताहू, और चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लूहू, और मोर वीडियो के नोटिफिकेशन आप मन ला जल्द ही मिलही अगर सब्सक्राइब कर लूहू तो। तो चैनल ला लाइक, सब्सक्राइब एंड शेयर करे बर मत भूलू संगवारी हो। और मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में नए वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।